मस्तूरी जनपद पंचायत क्षेत्र के ग्राम पंचायत सुलौनी म वर्तमान म पदस्थ सचिव बिसाहू राम पुरैना हवय, जेला ग्राम पंचायत सुलौनी अतका भाग्य हवय कि ट्रांसफर होए के बाद दूसर सचिव ला प्रभार नइ देवत हे। एकर प्रभार नइ देहे के वजह ले सरपंच अउ आम जनता मन म काफी समस्या होवत हे। हद तो तब होइस, जब तत्कालिक सचिव कति ले ग्राम पंचायत म ताला लगा के चाबी ले गइस अउ कहे लगिस कि जब चाबी ही नइ होही, तब बैठक कहाँ ले होही? अउ मैं कोनो ला प्रभार नइ देवंव, चाहे जो भी हो जाए। जनपद पंचायत मस्तूरी के मुख्य कार्यपालन अधिकारी कति ले सचिव साहब ला तबादला लेटर घलो मिल चुके हे, जेकर बावजूद वो ह टस ले मस नइ होवत हे। सचिव साहब के अड़ियल रवैया के चलत गांव पंचायत के पूरा काम ठप पड़े हुए हे। ओला शासन प्रशासन के घलो भय नइ हे। एपीएल के कार्ड घलो नइ बंट पावत हे, ना ही मनरेगा के कार्ड सुचारू रूप ले चल पावत हे। अउ सचिव साहब जो हवय, वो पूरा तरह ले हिटलर शाही म उतर गे हे। जब ये बारे म सचिव बिसाहू राम पुरैना ले बात करे गइस, त उखर साफ कहना रहिस के जनपद पंचायत सीईओ के आदेश ला नइ मानव, ओखर अधिकार नइ हे आदेश जारी करे के, सिर्फ जिला सीईओ के आदेश ला मानहूं। सरपंच ला अभी तक प्रभार दिए गए नहीं है। और बिसाहू राम पुरैना ह यहाँ के सचिव रहिस हे, ओकर बाद प्रभार ला मोहित बर्मन ला दे नहीं है। और मैं प्रमाण पत्र बर, गौठान समिति के गठन करे बर और पूरा जनता मन के पेंशन बर, ककरो अभी नवीनीकरण होए नहीं है राशन कार्ड के। और हमार पंचायत के का विकास होही? अभी गौठान ला देखना है, कांटा वाटा तार, शासन के का नियम है, कोई भी जानकारी अभी बताए नहीं है। नया सचिव बेचारा आए है, तेल प्रभार भी देत नहीं है और सब काम ह रुके हुए है। अतका होथे कि जन्म प्रमाण पत्र नहीं बन पावत है, मृत्यु प्रमाण पत्र नहीं बन पावत है और गौठान समिति के जो सदस्य है, वो हर समिति गठन नहीं हो पात है और मनरेगा में जो काम चलने वाला है, वो हर अवरोध हो चुके हैं।